भगवान शंकर जी के घलो, माता पार्वती के घलो। अब भाई, आप मन काबर मुंह लटका हो, मोला ये समझ नहीं आत। शंकर भगवान के बिहाव एकदम सब मगन होके रहा, एकदम हंसते हुए, खिलखिलाते हुए। कई झन मन तो ऐसे बैठे, जानो मानो डबल डोज लगवाए बर आहे का। बोलो महादेव भगवान की जय। एकदम मगन हो जाओ। तुमन ऐसे सोचत हो, हमन ला बिहाव नेवता नहीं दे हे यार। नहीं, नहीं भाई, हमर ददा मन ला घलो बिहाव नेवता हे, भगवान शंकर जी के बिहाव के नेवता। अउ हमर जतेक झन दाई माई मन बैठे हे, बहिनी मन बैठे हे, दीदी मन बैठे हे, आप सब ला माता पार्वती के बिहाव नेवता। मानहू धुन नी मानहू वो? हाँ, पाछू वाली मन का कहा, लुगरा दिही, ते कहा, पाछू मन लुगरा दिही, इकर मन के खाली लुगरा हैं। अब वो लुगरा देवई आथे नहीं, ततका बेर इतना नाटक करथे नहीं, मत पूछे, लुगरा दे बर आथे, ऐसे, ऐसे घिरिया के धर रथे लुगरा ला। "ये ले बहिनी, हमर डहान ले एक ठन अलवा जलवा, गोड़ पोछे बर बहिनी।" त वो झोंकइया करथे, कइसे करथे? नी लागे या? ते कइसे करथस या? लागत हन बोहान या। नी लागे बहिनी, नी लागे या। अउ नी लागे कहत कहत डेरी हाथ में जमा कइसे धर डारथे। अउ जेवनी हाथ में करत रथे, कइसे करथस बहिनी? झन देना या। अब एती धरी करे ना। अउ नी लागे बहिनी, ते कहते थे, बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, तो देखो, जतेक झन हमर दाई माई मन बैठे हो ते मन ला, अउ पिताजी बैठे हो ते मन ला, भगवान शिव जी के अउ माता पार्वती की कृपा जरूर मिले। सब झन ला बिहाव के नेवता हे, कस के नाचना घलो हे, हाँ, नाचना घलो हे। भगवान शंकर के बिहाव हे ना, नाचहू कि नहीं नाचहू? हाँ, नाचहू ना, ए डाहन के मन तो नचइया ची। एती के मन नाचही धुन नी नाचही ते, बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, जोरदार भैया, अब्बड़ सगा सोदर आ रहा है। भगवान शंकर जी के ढेढ़ी सुवासिन बने रहा है, बड़े बड़े परेतीन मन हो, बिजली खंभा असन परेतीन रहा ते मन। ई, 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 ई। परेतीन। हाँ, आँखी मन बम, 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 बम। आँखी मन, हाँ, या मोर ठक मसान, साबा धर के खड़े रहा। मैं ढेरहा बन गया। हाँ, अब बाजा बाजिस कथत नहीं, मटखनवा गे हे भैया, माटी खने बर जोरदार। हाँ, ऐसे सुंदर बाजा बाजत हे, सखी मन जोरदार गीत गावत हे। ए तोला माटी खने ला, तोला माटी खने ला, आवई रे। माटी खने ला, तोला माटी खने ला, नैया बनी धीरे धीरे। ऐसे करके मत बैठे रहा, बतात हूँ शंकर भगवान के बिहाव। का? ऐसे करके नहीं बैठना है, कचटुटी हो जाथे ओकरे से। आओ, ताली बजाए पर ऐसे करके बैठबे त माड़ी में कचटुटी नहीं होही? हाँ, अच्छा, जोर से बजाना है ताली। अब भगवान शंकर जी के मस्त बिहाव में एकदम मगन होके रहना है भाई। हाथ ऊपर करके जोर से, ये तोला माटी खने ला, तोला माटी खने ला, आवे धीरे धीरे। माटी खने ला, तोला माटी खने ला, नैया बनी धीरे धीरे। तोला माटी खने ला, तोला माटी खने ला, आवे धीरे धीरे। तोला माटी खने ला, तोला माटी खने ला, नैया बनी धीरे धीरे। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला दे। धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला दे। धीरे धीरे। उंकरो डहान घुमा ले कर एक ठा। बिचारी मन अब्बड़ मगन रथे। बोलो शंकर भगवान की। हाँ, ढेढ़ी जोरदार गीत गावत हे। धीरे धीरे, धीरे धीरे। त ढेढ़ा घलो कहाथे, ये तोला पर्रा बोहेला, तोला पर्रा बोहेला, तोला पर्रा बोहेला। तोला पर्रा बोहेला, आवनी धीरे धीरे। तोला पर्रा बोहेला, नैया बनी धीरे धीरे। तोला पर्रा बोहेला, आवनी धीरे धीरे। तोला पर्रा बोहेला, नैया बनी धीरे धीरे। धीरे धीरे अपन भैया ला दे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भैया ला दे, धीरे धीरे। बोलो महादेव भगवान की जय हो। हाँ, देखो कैसे बढ़िया लागिस नहीं यार। हाँ, बिहाव होत कस लागत नहीं। हाँ, शंकर जी के बिहाव हे भाई, सब मगन रहा, बढ़िया। सुंदर माटी लाने हे, मड़वा छवा हे, सुंदर पूजा पाठ करे हे, अउ भगवान शंकर जी के तेल हरदी चघावत हे, सुंदर अकन ले सखी मन तेल हरदी चघात रहय, अउ जतेक सुहागिन नारी आहे, दाई मन ते मन सुंदर अचरा लगाए हे। का एक तिल चढ़ गे, एक तिल चढ़ गे, हो मोर देव नारायण, हो मोर देव नारायण, मड़वा म दुलरू तोर बाजन कुम्हला, मड़वा म दुलरू तोर बाजन कुम्हला। का तेल हरदी चढ़ना जरूरी हे भैया बिहाव में? बिहाव में तेल हरदी चढ़ना जरूरी हे। अउ दुए बार तेल हरदी चघथे, सब झन जानत हो। एक घांव बिहाव होथे त, अउ एक घांव काठी परथे त। वे घांव होथे नहीं का तेल हरदी हा? बिल्कुल, ये दोनों बार के तेल हरदी ला चुकना नहीं चाहिए। हाँ, बिल्कुल चुकना नहीं चाहिए। आजकल के बिहाव करइया मन ह चुको डरत हे। ओती ल फोन कर दिस, "तुम कहाँ हो?" "मैं गुंडरडीह में आ गया हूँ," अइसे कहा। ओती ल फोन करत, "हाँ, मैं बालोद पहुँच गई हूँ," अइसे। दोनों झन भुर्र के स्कूटी में चल दिस, अउ वहाँ झलमला में जाके अइसे गुलाल अइसे लगा के आ गे, "हम तो शादी करके जावत हवन राजा।" होगे शादी? होगे का? जब तक माता पिता के आशीर्वाद नहीं मिला है, तब तक वह शादी शादी नहीं। निवेदन है सब बहिनी मन से, भैया मन से, जब भी आप शादी करो, माता पिता के आशीर्वाद लेकर शादी करो, कुटुंब कबीला के आशीर्वाद लेकर शादी करो, अपने इष्ट देवता के आशीर्वाद लेकर शादी करो, तो वो शादी शादी है और आखिरी टाइम तक टिकाऊ है। आप कोनो करके अइसे पथरा देवी देवता शंकर जी मड़वा नाच लो भाई। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता मैया के कोरा रे भैया निकल गे हनुमान का मणिमाला में। मणिमाला में भैया बोलत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया बोलत हनुमान मणिमाला में। अइसे मड़वा नाचे गा, पहिली के मन गाना घलो जोरदार रहय, अउ गाना गवइया मन घलो जोरदार रहय, है नहीं भाई? आजकल भले गाना बिगड़ गे, हमर डाहन चलथे अलकरहा वाला गाना, ता तेंदू टीप मा भैया, तेंदू गिरहूँ तोर पीठ मा। अइसे पीठे में गिराबे, भुइयां में गिरात नहीं बनत का तोर तेंदू हा। बोलो शंकर भगवान की। हाँ, जोरदार मैन नाचिस, बढ़िया भोजन पानी करके सुतिस। बिहान दिन शंकर जी दूल्हा बनाइस गा। आहा, नवा खोरा के लानिस, बघवा खर्री, राख ला राख, राख ले चुपरी, शरीर। हाँ, एक झन भूत हे, एक झन भूत ल कथे, "ए भाटो," किहिस, "काय जी सारा?" "आ, टुकना सांप लाबे," किहिस। अब टुकना धर के गिस भिंभोरा में। खना चाट, खना चाट। निकलत जाय भिंभोरा ले, टप ले धरे झौंहा म डारे, टप ले धरे झौंहा म डारे। कहाँ लेगत हस? कथे, "शंकर भगवान के बिहाव म लेगत हन तोला।" वाह, सांप मन कथे, "निकाले नी लागे दादा, हमन खुद निकल के तोर झौंहा म चल देथन।" एक झौंहा, अतका बड़ झौंहा म सांप मन ला लानिस, अउ भगवान शंकर जी के शरीर में सजा दिस, यह दे में, यह दे में, यह दे में, यह दे में, गोड़ में, पेट में। मउर घलो पहिना रहय सांपे सांप के। लिखे रामायण में, त रामायण में लिखे हे भैया, भगवान शंकर जी के मउर का जाति के सांप के, जटा मुकुट यही मौर संवारा। अही मौर, अही माने सांप के मौर, ओरमे वाला। का? पहिली कतेक सुंदर मौर रहय गा, छींद वाला। का? ओरमे वाला लगे रहय नहीं, लरी लरी, करिया, पिंवरा, सादा, हरियर, नीला, पिंवरा, झिल्ली के लरी लगे रहय, मौर लगे रहय, बढ़िया सुंदर छींद के मौर, ओरमे वाला, कतेक सुंदर दिखे दूल्हा मन। ट्रैक्टर में जाय बराती, चेहरा म घाम नी परे, रग रग ले दूल्हा मन दिखत रहय। अब के मौर, हेलमेट अइसे टोपी असन मौर। अब मौर कते कर रथे? कनपट में। अतकी बड़ कनपट में। अब तुमन मौर कते कर सौंपथो? सौंपव दाई मोर सोनहर लुगरा, पहिरव दाई मोर सोनहर लुगरा, सौंपव दाई मोर माथे के मौर। गाना बने नहीं? सौंपव दाई मोर माथे के मौर। अब मौर कते कर हे, माथ में हे, कनपट में चल दे। त अब कनपट में मौर पहिने त ओकर कनपट ला मारो। कनपट ला दे, ओकर कनपट में कोन जनी फैशन के जमाना हे कि कुछ दिन में वहाँ चेथी में पहिर दिही का कथो मौर ला। बोलो शंकर भगवान की जय। जोरदार। भगवान शंकर के बिहाव हे भैया। अब्बड़ मया करथे भगवान शंकर ह सांप मन ल। त एमन धर डरे हे तरिया में, इकर तरिया में धर डरे। मुड़ी धर पार रहे हो महू। अच्छा, जोरदार ताली बजाओ। हाँ, सोड़िया निकालो। हाँ, ये दे। अबे कहाँ ढीलना हे, तेला बता दे रहा। ये दे वो। ये। चाइना मॉडल हे डोकरी दाई। चाइना मॉडल, एक जगह इसने निकाले नहीं, त एक झन डोकरी छोकरी ऊपर चघ गे रहा। ए दई, ए दई, से। त भगवान शंकर अब्बड़ मया करथे एला। त इकर मन के मीटिंग होई। कहाँ जी? देवरी बंगला में गा। त सब झन मीटिंग सकलाइस, कइसे करन जी? पीला पीला सांप मन बड़े वाला सांप ला पूछिस, दूधनांग ला, कइसे करन? कहूँ कर निकलथन तहन टेम्पा में भदा भद दे देथे, पेरा में झमा देथे, लीमा में गड़िया देथे। कथे शंकर भगवान कर चलो। सब शंकर भगवान कर गीस, कथे हमन ला राख लेन ददा, हमन ला कोनो निभाए भोला, कहत हवन तोला। भगवान शंकर कथे welcome. आ तुंहर असन सकल कोन नी राखही जी? ना तुंहर बर चद्दर लागे, बकरी लागे, गाय लागे, एक लागे, एक लागे, कुछ नी लागे, रही जाव, सब सांप ल अपन संग में राख ली। हाँ, यादे में, यादे में, यादे में, यादे में, गोड़ में। आखिरी में एक ठन सोड़िया सांप अउ आगे, महू राख लेन ददा। शंकर जी कथे, तोला कते कर पहिन डरो रे? अब सबो जगह पहिन डरे, तोला कते कर पहिनो? ओ कथे, तोर कनिहा ठेलहा हे, बेल्ट बरोबर पहिन लेना मोला, कहत हंव भोला। नदिया बइला कथे, वेरी गुड आइडिया। काबर? बेल्ट बरोबर पहिन ले। काबर तोर टावेल अलकरहा हे ददा। बघवा खानी टावेल, ओमा किलिप हे ना बटन हे ना रबड़ हे ना कका। कई घांव रेंगत रेंगत फंसक देथे, प्रॉब्लम हम लोगों को होता है। शंकर भगवान कथे, नो प्रॉब्लम, पहिन लेता हूँ किहिस, अउ बेल्ट बरोबर ओ सांप ला लपेट लीस गा। हैं? अब उही दिन विष्णु भगवान अउ लक्ष्मी माता आगे शंकर जी के दर्शन करे बर। गरुड़ में घर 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 घर, टप ले। शंकर भगवान कर उतरिस गरुड़ टप ले। अब ये मन गरुड़ ले उतरिस, विष्णु भगवान अउ लक्ष्मी माता, प्रणाम भोला, प्रणाम भोला। अब भोला खड़ा होइस, आइए प्रभु, स्वागतम, welcome. अब गरुड़ अउ सांप के पक्का दुश्मनी। हाँ, गरुड़ रहा ते गुरेर के देखत रहा कनिहा के सांप ला, आज न छोड़ूंगा तुझे, आज न छोड़ूंगा तुझे। कनिहा के सांप रहा ते खसमस खसमस चालू। गरुड़ गुरेर के देखत रहा, सांप के चालू होगे, धक धक करने लगा। विष्णु भगवान कथे गरुड़ ला, "ए, ती भुज करो, अंते तंते।" सगा सोदर आ हे। भगवान शंकर जी के उही दिन ले एक ठन अउ नाव धरा गे, का नाव? ये नाग वाले बाबा, ये सांप वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा। डम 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 डमरू बजाए, डमरू बजाए के सब नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजाए के सब नचाए। जटा में गंगा के धारा, ये नाग वाले बाबा, ये सांप वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये सांप वाले बाबा, ये नाग वाले बाबा। बोलिए नाग वाले बाबा की। हाँ, भगवान शंकर जी नाग वाले बाबा बन गे भैया। उही दिन ले भगवान शंकर जी ला सुंदर सजा हे, नौहा घोरा के रख रख ले राख ल जुपर के सांप के माला, बिच्छू के कुंडल पहिरे हे। ता अउ बइला में बइठ के भगवान भोलेनाथ महाराज हा डमरू धर के निकलिस। बइला में बइठे हे, डमरू बजावत हे, डम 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 डम। ओ डमरू बाजिस कथस नहीं, जतका बरतिया रहय, भूत, प्रेत, मरी, मसान, डाकनी, प्रेत, पिसाचनी, सब नाचना चालू करिस भइया। डम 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 डमरू बाजत हे। डम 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 डमरू बाजत हे। हे! डम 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 डमरू बाजत हे। हे! डम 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 डमरू बाजत हे। डम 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 डमरू बाजत हे। डम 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 डमरू बजावत हे भोलेनाथ। अब भोलेनाथ के डमरू बाजिस त नांदिया बइला नाचत हे। नांदिया बइला नाचिस तेकर बाद का होइस भइया? संग भूतवा संग भूतवा परेतवा संग मा हो। बम भोला नाचत हे, ओ बम भोला नाचत हे, बम भोला नाचत हे, बम भोला नाचत हे, बम भोला नाचत हे। ओ डमरू धर के भगवान शंकर जी महाराज, ओहो, शंकर भगवान के डमरू हे भइया, डमरू धर के, त्रिशूल धर के भगवान शंकर जी बइला में बइठ के निकलिस। शंकर भगवान के वेशभूषा ल देखिस देवता मन कथे, "ओ my God, उटपुटांग दूल्हा हे ददा, ये ह किस, हैं? उटपुटांग दूल्हा हे।" सांप बिच्छू माला पहिरे हे, राख ला चुपरे हे, बुड़गा बइला म बइठे हे, अलकरहा वाला वेशभूषा बनाए हे। ए दूल्हा राजा संग जाबो, हमरो मन ला खाना पीना नइ मिलही, तइसे लागथे ददा। सब देवता मन अलगा जा। नंदी कथे, "प्रभु।" भोले शंकर कथे, "कहाँ होगे रे नंदी? सब देवता मन अलगा गे।" भगवान शंकर कथे, "नो प्रॉब्लम, कोई बात नहीं, don't worry, be happy, हमारे सगा सोदर अभी बाँचे हैं रे नंदी।" भृंगी, "जी प्रभु।" "बुलाओ न्योता में हमारे सगा लोगों को।" याद पड़ के मरहा भैंसा के ओकर शंख बना के रखे रहा। जब बजाइस कथस नहीं भइया, का पूछत हा? भूत प्रेत अउ मरी मसान, भगवान शिव जी के बराती जाने के लिए आते हैं। अरे भूत प्रेत अउ मरी मसान, शंकर जी के बराती जाने के लिए आते हैं। अरे जिसकी वेशभूषा देखकर भैया भगवान भोलेनाथ मुस्कुराते हैं। जिसकी वेशभूषा देखकर भैया शिव जी मुस्कुराते हैं। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। राम मठक भूत आ रहा है, अतकी पातर भूत। हाँ? सैठो डोंगरी असन भूत, अतकी बड़ भूत। नंगत अकन हाथ वाला भूत, बिना हाथ वाला भूत। नंगत अकन आँखी वाला भूत, बिना आँखी वाला भूत। नंगत अकन मुंह वाला भूत, प्लेन वाला भूत। एक झन भूत के मुंहच मुंह, सैखो डोंगरी असन रहा। का यह दे डाहर मुंह, अउ यहू डाहर मुंह, मुड़ी मन में मुंह, अउ यह दे मन में मुंह, यह दे मन में मुंह, अउ मारी मन में मुंह, छाती मन में मुंह, अउ पाछू डाहर पूरा मुंहच मुंह रहा हो। ता सब नाचत रहा अउ गावत रहा भैया। अरे संगी साथी मन झूमो नाचो, शिव भोला के बारात जाबो, भोला के बारात जाबो, शिव भोला के बारात जाबो। अरे संगी साथी मन झूमो नाचो, शिव भोला के बारात जाबो, शिव भोला के बारात जाबो, शिव भोला के बारात जाबो। हे डमरू वाला के बारात, भोले बाबा के बारात। डमरू वाला के बरात, जाबो भोले बाबा के बरात। डमरू वाला के बरात, जाबो भोले बाबा के बरात। डमरू वाला के बरात, जाबो भोले बाबा के बरात। सब नाचत गावत भगवान शंकर जी का संग चलिस गा बराती। तब पहिली जमाना के बाजा हे भइया, ये बाजा थोरे, ये बाद में आइस हे। हाँ, ये बाद में आइस गा। ओ जमाना में नी रिहिस, ओ जमाना में का वाला रिहिस हे? कड़वा बाजा। का बाजा? कड़वा बाजा। उनकर अघवा ये दे। मोहरी। का जाती? मोहरी। कोने ते तुतरू का? तुतरू नो हे वो। गजब बेइज्जती हे। मोहरी भइया, तुतरू नो हे जी। ता पहिली जमाना में इसने रिहिस नहीं। कतको झन के बिहाव म बाजे होही, सुरता करके देख लो, अब्बड़ मजा आइस होही। ईमान से गड़वा बाजा कहत लागे, डोकरी दाई घलो कनिहा नी मटकत रहितिस ते मटकना पड़तिस। हाँ, अब के बाजा बैंड, पहिली बैंड, ओ काला बाजी, ढम ढम ढम, ओ मटकत रहिथे, ढम ढम ढम। अब पहिली गड़वा बाजा कहत लागे, नाचत नाचत डोकरी दाई मन घलो खुश हो जाए। हाँ, त ये का कहत हे? सुरुरुरु सो, जाते साठ सोहारी खाहूं रे, सुरुरुरु सो। एकर ला सुनी तहन टफड़ा फड़क के, तीन छतरे खाबे, हमू खाबो, त ते कइसे खाबे? अरे जब दी तब खाबो, जब दी तब खाबो, जब दी तब खाबो। ये कहत रहा टफड़ा, ओकर ला सुनी तहन निशान फड़क गे, जा फड़ के निशान, हमू खाबो, ते कइसे खाबे? कोंच कोंच को खाबो, कोंच कोंच को खाबो, कोंच कोंच को खाबो। वो का, या मोट के चमेटा मारथे, राबर के चमेटा। ता निशान ह रोथे, "मर गेंव दादा, मर गेंव दादा, मर गेंव दादा।" हाँ, त ओला निशान बजइया ह, हादे म घुटका के चुप कराथे, चुप, चुप। हादे नीचे चपकथे, चुप, चुप, चुप। मार तो लेहस यार, काला चुप, चुप कहा। हे नहीं भाई, ते सब तुमन हाँसत हो, तीसरे सब हाँसथे गा। वो कोने रे, वो हाँसत ते कोने रे, वो हाँसत ते कोने रे? त टफड़ा बताथे, हाँसत ते हा, बोधन के दई ताय, बोधन के दई ताय, बोधन के। तुमन ला नी कहत हन भाई, हमर सेटलमेंट हो। उनकर संग में अतकी बड़े ठंडा मऊ रथे, वो कहत रथे, "हमू खाबो, हमू खाबो, हमू खाबो, हमू खाबो, निधि मड़वा म चल जाबो।" कहा बोलो शंकर भगवान की जय हो। ये देख, कहाँ जात हस? बइठ ना एक कना को। हाँ, भागबे झन, बता देंव मैं। बोलो शंकर भगवान की जय हो। अच्छा बेर आघू के मन भाग देथे, तहन मोर छाती धक धका देथे। हव, तीन चार झन मन सूट ले, ओ डहन ले खुश हर गे। हाँ, भागना नहीं है, एक कना कहू बात है। बोलो शंकर भगवान की जय हो। नहीं बने लाल लट्टू, अभी तुमन चिंता मत करो। ये मन कहा गए, दही पिंवरा जर गया, लाली बर जाही का, नहीं बरे, बरे बर नहीं बरे। हाँ, चिंता मत करो, ऐसे मंतर फूंकबो नहीं, वो लाल वाला बरबे नहीं करे। बोलो शंकर भगवान की। सब सुंदर कर ले भैया, बरात पहुंचे भगवान शंकर जी के ससुराल गांव में। ओती देखिस भैया बरतिया आगे, चलो बरतिया परघाबो। मझनी मझना जाइन बरतिया घर घर मांगे बासी हो। मझनी मझना जाइन बरतिया घर घर मांगे बासी हो। दुल्हा राजा के जाना, एक कहावे जाती हो। दुल्हा राजा के जाना, एक कहावे जाती हो। साग रांधो भात रांधो पसिया पसायो का। साग रांधो भात रांधो पसिया पसायो का। दुल्हा राजा के जाना, पसिया पसायो का। दुल्हा राजा के जाना, पसिया पसायो का। सुंदर कर ले परघा के लेगिस, अउ बने खवइस पियइस सब बरतिया मन ला, भगवान शंकर जी घलो बने खवइस पियइस गा, अउ सुंदर बरतिया मन ला स्वागत करके भैया, बढ़िया भगवान शंकर जी के स्वागत करके लेगिस मंडप में दाई हो। अब मंडप में लेके भगवान शंकर जी के सुंदर अउ माता पार्वती गांठ जोरे हे। ब्रह्मा जी वेद मंत्र पढ़त हे, मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। सुंदर विधि विधान के साथ भगवान शंकर जी अउ माता पार्वती के बिहाव होइस भैया। मांग भरौनी मुठ ढकौनी, उही दिन ले चालू होहे मांग भरौनी मुठ ढकौनी। दाई मन ला निवेदन करत हों, दीदी मन ला, सब चीज में फैशन कर लेना, स्टाइल मार लेना, लेकिन मांग भरौनी में स्टाइल मत मारना। हव, अइसे अइसे भराय, अइसे एती ल कोर, एती के ले एती, एती के ले एती, अउ सेंदूर ला भर, तरवा जात। त वो सेंदूर वाला बने अब्बड़ दिन ले जीथे, अइसे कथे सियान मन भई। त कतको झन मन तो इही कर मांग भरथे, तिकर अइसे फुग्गा बना रथे, फुग्गा। का कथे ओला? पोप कथे। अरे पोप। फुग्गा बना, त मांग ला कथे के सेंदूर ला कथे कर भर डारही, कोचक डारही अइसे। हैं? इकर अइसे लगा दे, अइसे रंग असन ला। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ? बढ़िया, अइसे मांग ल अइसे फोर के सेंदूर ला भरना चाहिए, मुड़ी ढांकना चाहिए। त उही दिन ले चालू होय वो मुड़ी ढांके के, हाँ, ये दे, बने सुंदर अकन, जेकर मांग में सेंदूर भरा गे ते मुड़ी ढांक के रखे रह। त हमेशा मुड़ी ढांकना चाहिए, भात रांधत ह त मुड़ी ढांक के रांध। है नी भई? बहारत ह त मुड़ी ढांक के बहार, पानी जात ह त मुड़ी ढांक, कोट डहार निकलत ह त मुड़ी ढांक। आजकल कहाँ पाबे, नवा नवा आय रही नी, झपा जी के एक लई ढांके रहिथे, झकमिक झकमिक रेंगत रहिथे। हैं? एक हफ्ता होही त लटपट अतकी अकन निकलही, जाहूँ, अइसे के एक लई के दे, जाहूँ, अइसे के एक लई। त 15 दिन होही त अतका, एक महीना होही त अतका, एक झन लइका होही तहन भसरंग ले होगे। बोलो शंकर भगवान की। सुंदर अकन ले भगवान शंकर जी अउ माता पार्वती ला कुश के आसन अउ गाड़ी के जुड़ा म बइठारे हे। महाराज हिमांचल अउ माता मैना के आंखी में आज आंसू हे दाई ददा। गदगद गदगद रोवत हे माता मैना हा। महाराज हिमांचल के घलो आंखी में आंसू हे। बेटी पार्वती, आज ले ते सगा होगे, बेटी पहुना होगे। भगवान भोलेनाथ जी महाराज अउ माता पार्वती के सुंदर टिकावन दान करत हे। दान, टिकावन दान। बेटी ला टिकावन दान दे जाथे। तोर कर कहींच नी रही, तभो जादा नहीं, कम से कम पचहर दहेज ला लेके, पचहर टिकावन ला लेके बेटी अउ दमांद के टिकावन टिके जाथे। चाउर ला, पिंवरा चाउर ला बेटी अउ दमांद के माथ में टिक के ओकर चरण ला धो के ओ दिन चरणामृत ला ले जाथे। काबर वो बेटी अउ दमांद नो हे, ओ दिन साक्षात वो लक्ष्मी अउ नारायण के रूप रथे। तेकर सेती ओ दिन सब दाई ददा मन अपन बेटी अउ दमांद के पांव पखारथे अउ पीथे नहीं पानी ला। ओ दिन बेटा बहू के पांव ल अइसे धो के पीथे नहीं, ओ दिन लक्ष्मी अउ नारायण हे। बाकी जिंदगी भर बेटी अउ दमांद ह अपन सास ससुर के अपन पांव पखारही। सिर्फ ओ दिन दाई ददा अउ सास ससुर मन बेटी दमांद के पांव पखारथे। सुंदर पांव पखारे लगे, टिकावन दान करत हे। गांव में जतेक सगा सोदर आय रहय, तहू मन टिकावन दान करे लग गे दाई हो। सखी मन सुंदर गीत गावत हे, होवन लगत हे, ओ, होवन लगत हे, टिकावन हो, होवन लगत हे। उहाँ जतेक सगा सोदर आय रहय, तेमन सब सुंदर माता पार्वती अउ भगवान शंकर जी के टिकावन टिके लग गे भइया। हाँ, हाँ। काबर बेटी लक्ष्मी के रूप हे अउ दामाद नारायण के रूप हे। सब उहाँ टिकावन टिकिस भगवान शंकर जी अउ माता पार्वती के। मैं आप मन ला भी निवेदन करत हौं, हमर पिताजी मन ला भी अउ हमर दाई मन ला घलो। का निवेदन? भगवान शंकर जी अउ माता पार्वती के ये पर्व ये चलत हे, तेहा शिवरात्रि पर्व। अउ शिवरात्रि के दिन ही भगवान शंकर जी अउ माता पार्वती के प्रणय होहे, सुंदर विवाह होहे। आप मन ला भी यदि भगवान शंकर जी अउ माता पार्वती के टिकावन में दान करना होही, बिल्कुल निसंकोच आके इहाँ दान कर सकथो, में कोई रोक टोक नहीं रहय। काबर भगवान शंकर जी कोन हे? देवादिदेव भगवान महाकाल महादेव अउ माता पार्वती उही अन्नपूर्णा मैया हे, जेकर कृपा से हम सबके घर में अन्न धन के भंडार भरे हे। तो आप मन भी यदि कोनो दाई ददा बन के, माता पार्वती के दाई ददा बन के दान करना चाहत हो, तो बिल्कुल दान कर सकत हो। बोलो महादेव भगवान की। होवन लगत हे टिकावन हो, होवन लगत हे, होवन लगत हे टिकावन हो, होवन लगत हे। कोन तोर टिके बेटी अजहर यो, अजहर हो, अजहर यो, अजहर। कोन तोर टिके बेटी माता पार्वती और भगवान शिव जी महाराज के सुंदर उहाँ गांव में जतेक नगर निवासी हे, सगा सोदर हे, ते मन सब सुंदर कर ले दान करे लग गे भैया। अन्न धन गौ लक्ष्मी के सुंदर भंडार भरे हे वहाँ। आहा, हमर दाई के तरफ से सुंदर 100 रुपया की, ए दाई, सुन ना दाई, ए दाई। रुपया बढ़ा दे। अउ थोड़ा उधर दे दे, थोड़ा उधर दे दे। 100 रुपया हमर माता जी के तरफ से माता पार्वती ला सुंदर अपन बेटी समझ के दान करे हे। अउ बहुत झन दाई मन सुंदर 50 रुपया, 20 रुपया माता पार्वती ला बेटी समझ के, बहिनी समझ के सुंदर दान करे हे। भगवान शंकर जी।